राम राम, जय जोहार। संगवारी हो, जब बाहर क्षेत्र में मैं पंडवानी सुनाए बर जाथंव, लोगन मोला कहिथे भजनहीन, तैं ह जब गांव-गांव में जाके पंडवानी सुनाहूं, अइसे कहिके सोचेस, तो सबले पहिली कहाँ पंडवानी प्रस्तुत करेस अउ कतका पेमेंट दिस तोला ओकर लिए? तो जब मैं छोटे रहे हंव, जब मैं 15 अगस्त, 26 जनवरी में पंडवानी कहंव, वही बखत ले अचानक एक ठन, दू ठन गांव ले मोर बर ऑर्डर तक आवय, पंडवानी सुनाही नोनी ह करके। तो वो बखत जब मैं हा एक दू ठन गांव के ऑर्डर ला पाएंव पंडवानी सुनाए बर, तो मोर मन में विचार आइस कि जब बाहर गांव में पंडवानी सुनाए के शुरू करत हंव, तो सबले पहिली पंडवानी मैं हा अपन गांव में सुनात हंव। मोर मन में विचार रहिस हे, अउ हमर गांव के मन घलो कहिथे भजनहीन, त जब आन आन गांव में पंडवानी सुनाहूं कहिके कहिथस, तोला ऑर्डर आए लगे हे, त सबले पहिली तैं हमर सिंघोरी म पंडवानी सुना देतेस नोनी कहिथे। मैं कहेंव, "हाँ, ठीक बात हे, मोला का आपत्ति हे, सुनावव," मैं कहेंव। तो वो मन कहिथे, "फेर तोर बजइया गवइया मन ला तैं जिहां ल भी बुलाबे।" अब एक झन गुरुजी तो मोर संगेच म रिहिस हे, ओहा जब से पंडवानी के रद्दा ल बता दे रिहिस हे, संग में पेटी मास्टर बन के जाय, ओहा बढ़िया गाना गावय अउ ओ समय उही रागी बनत रहिस हे। तो तोर बजइया गवइया मन ला हमन 500 रुपया दे देबो कहिथे। तो अइसे मैं सबले पहिली अपन गांव में पंडवानी प्रस्तुत करे हंव, बाहर गांव में जाए से पहिली, अउ 500 रुपया से मोर शुरुआत होइस। अउ खास बात ये हे संगवारी हो, जब बढ़िया साउंड उंड लगा लेन तो रदबद ले गांव भर के सुने बर आइन। काबर, अब कोनो भी ल उत्सुकता रहिथे कि हमर गांव के नोनी हा पंडवानी कहत हे, त चलो तो सुनबो कतका अपन कहिथे, का कहिथे। तो पंडवानी तो बढ़िया चलिस, गाना बजना भी बढ़िया चलिस। बात अतके हे, मैं 1 घंटा सुनाएंव। अब 1 घंटा सुनाए के बाद मोला कथा याद नइ रहिस। मैं आचार्य जी ल कहिथंव, "आचार्य जी, महफिल तो एकदम बइठे हे, टरे के नाव नइ लेवत हे, अउ मैं 1 घंटा भर सुनाए हंव, आगे कथा कुछ नइ जानंव।" काबर वो पहिली वो शॉर्टकट वाले कथा चलय कि 1 घंटा म पांडव के जन्म करा देना, 1-1 घंटा म आखिरी विराम कर देना, पूरा कुरुक्षेत्र मैदान ले आखिरी कर देना, सब कौरव मन के नाश करा देना, पापी मन के नाश करा देना, अइसे चलय। मैं कहेंव, "अब तो मोला याद नइ, अब का करंव मैं हा?" आचार्य जी कहिथे, "मोर रहते तैं चिंता मत कर।" त मैं कहेंव, "अब तैं जान ददा, तोही ला अपन गुरु जाने हंव, तैं जान," कहेंव। त वो कहिथे, "सुनव दीदी भैया हो, आज के महाभारत कथा ल इही मेर विराम करत हन। काहे समय भी कम हे अउ नोनी के बहुत सारा कार्यक्रम लगे लगे हे, अउ रात भी हो गे हे, काहे बाजा उजा सेटअप करत, लोगन के जुरियात चालू करत समय हो गे रिहिस हे। तो अगले बार जब आप मन हा नोनी के महाभारत कथा ला आयोजित करहू, तो बढ़िया 3-4 घंटा ल सुनाबो," अइसे कहिके बात ला ओहा संभालिस। तो अइसन अइसन चालू होइस, त लजलजावन अकन लगिस मोला भी अउ टीम के मन ला भी। अउ केहे बर तो कोनो काही नइ कहिस, लेकिन अब बाहर गांव में जाए के चालू करत हन, अइसने कहिबो त थोड़ी बनही, 1 घंटा केहे भर म थोड़ी बनही। अइसे करके उही आचार्य जी पास मैं हा महाभारत के पुस्तक मंगाएंव, 300 रुपया म, ओमा भी शॉर्टकट लिखा रहिस, लेकिन कुछ कुछ विस्तार रहिस हे। फिर ओला मैं पढ़ेंव अउ याद करके आन गांव में जाके बढ़िया 3-4 घंटा के प्रोग्राम देके चालू करेन। लेकिन अभी भी बहुत से कमी रहिस हे हमर समिति में। एक तो टीम ही इकट्ठा नइ होय रहिस कि कोन ला रोज जाना हे, अइसे करके कोनो भी लालत रहे हन हमन इहाँ उहाँ से। पेटी मास्टर भर ह संग में जात रहिस, अउ भी स्कूल में पढ़ावय आचार्य जी ह, 6वीं तक के शिशु मंदिर स्कूल हे तेमा, त ओला भी समय नइ मिल पात रहिस हे मोला रियाज करवाए बर। तो अइसे ढंग ले हमर शुरुआत होइस हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।